जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। मैं क्या करूं राम, मुझे बुड्ढा मिल गया। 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 अरे, त बुड्ढा मिले, कइसे मिले? जवान मन के इनके मन तो योग्य नइ रहिन हे। कइसे? वो जवान मन में वीरता रहतिस तब तोर वो मछरी बेधन ला कर देतिन ना, तोला पत्नी बना लेतिन। त भाग में जो रथे, भगवान उही ल देथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंखपति राजा तक सुंदर हे, तब ले उम्र में, हे नी, लिहाज करके एकर मन में खिन्नता हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मन में खिन्नता आगे, ओतकी समय पूरनमल राजकुमार पढ़ लिख के कांसीपुरी ले वापस आथे। तग कांसीपुरी से शिक्षा पूर्ण करके वापस जवान लड़का पूरनमल वापस आत रहे राजमहल। अजी राजमहल को, राजमहल को वापस आवे भैया। वापस आवे भैया। राजमहल को, राजमहल को वापस आवे भैया। वापस आवे भैया। दुनिया में स्वारथ के संगी, दुनिया में स्वारथ के संगी, कोनो काम नहीं आवे भैया, भज ले रमैया, राम राम भज ले रमैया, राम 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 भज ले रमैया। राम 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 भज ले रमैया। दुनिया में स्वारथ के संगी, दुनिया में स्वारथ के संगी, कोनो काम नहीं आवे भैया, भज ले रमैया, राम राम भज ले रमैया, राम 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 भज ले रमैया। राम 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 भज ले रमैया। ओ राम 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 भज ले रमैया। राम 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 भज ले रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजकुमार, हाँ, पूरनमल अतक सुंदर दिखत हे। अरे दई ददा हे तइसने लइका रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता पिता के संस्कार। अउ गर्भवती हो ते माता मन बने बने चीज के अनुसरण करो। हाँ, तब वो लइका बने बनथे। हाँ, घटना हो एक ठन, विनय पत्रिका हरिद्वार से प्रकाशित होथे वो, संत महात्मा मन अपन लेख लिखे रथे। त एक ठन विनय पत्रिका में, हाँ, लिखाय रहा, दई ददा मन अब्बड़ सुंदर, अउ लइका इतने हा, जरहा लूठा सही हो गे गा, कोटकोटा करिया। छट्ठी वाले मन नहीं कथे, "अरे आय नाती दे," कथे, "ये दे, दीदी, आई, तिही हो हे," कथे, "का होय त दई, जइसे हे तइसे होय।" दई ददा मन गोरा नारा अब्बड़ सुंदर, अउ लइका कइसने हो गे, जरहा लूठा सही। उही डहर ले हमरे असन डढ़ियारा आ गे एक झन साधु, अउ साधु आई तेल पाँव परिन, "प्रणाम बाबा," कथे, "कोन गाँव रथो दाई हो?" कथे, "हमन छट्ठी वाली हन बाबा।" छट्ठी माँ हे। अब एक ठन चीज ला बताते, दई ददा मन अब्बड़ सुंदर हे, ये लइका कइसे वहा जरहा लूठा सही हो गे गा? अइसे किहिस नी, तब महात्मा ल दिन लइका ल विचार देते बाबा। महात्मा कथे, "कते खोली म सुतथस बेटी, चल तोर खोली ल देखाबे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो माता ल धर के गिस गा खोली म, "कते खोली हरे बताबे।" त वो कमरा म गिस ना, जे शयन बेडरूम वो, सुकुरदुम हो जाथो, समझथो नी? हमर छत्तीसगढ़ी म खोली कथे। हाँ, आजकल बेडरूम हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो शयन करे ते खोली म गिस गा। महात्मा देखिस, त चारों मुड़ा वो खोली में कन्हो भगवान के तस्वीर नी लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई देवी देवता के तस्वीर नहीं हे। अउ जेकर सोफा लगे हे अउ सुते तेकर आगू में एक ठन फोटो लगे रहे। काकर? अमरीश पुरी। मोगैम्बो खुश हुआ के। मिस्टर इंडिया वाला गा, वो आँखी कान ला लड़े रहे, मोगैम्बो खुश हुआ के। करिया करिया पहिर रहा, उही ल देखिस महात्मा, हाँ, हे नी, वो नेत घात देखिस वो, अइसे सुतही त पहिली उच ला देखी, उठही त उच ला देखी, वो महात्मा आके बइठ गे, अइसे कि, "लेन बाबा, कहीं जानत होबे बता," कथे, हे नी, "ये काकर लइका हे तेल बता।" वो महात्मा कहे लग गे, "न ये दई के लइका हे, न ददा के लइका हे," किहिस गा। वो महात्मा कहे लग गे, "ये दई के लइका नी होय, न ददा के लइका नी होय।" छट्ठी वाली मन कथे, "अरे, त तिही तो होय हस काया?" कथे, "तार दई हमरे लइका हे, त ये महात्मा कइसे कथे?" "त काकर लइका हे बाबा?" कथे, "चलो, एकरे खोली म देखहूँ," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जा कहे लग गे, "न ये लइका दई के, न ददा के, त काकर हे?" "ये बटरेंगवा अमरीश पुरी के," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे कथस बबा? कथे मैं बने कथों। सुतस ना बेटी, गर्भाधान करे रहे, गर्भवती रहे, त सुतस त पहिली एला देखस, तब तो नींद परे, अउ सबले पहिली उठस तब काला देखस, इही ल देखस। एकरे सेती एकर संस्कार पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हे माता मन, तेमन सुंदर भगवत कथा श्रवण करो, गीता पाठ करो। कइसे? भगवान बाल कृष्ण राम जी के, हाँ, दर्शन करो, तब वो लइका सुंदर बनथे भाई, गर्भ से संस्कार बनथे। हाँ, गर्भवती हो गे, मतलब माता मन ला सजग रहना पड़े, अउ लइका ला बने बनाना हे, तब, हाँ, पहिली सजग रहबे त लइका बने बने। हाँ, आगे अउ पीटथे कोनो त सुधार हो, कब इतनी सुधरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पहिली, हाँ, भागवत कथा सुनो, त कहाँ पाबे आजकल गर्भवती रथे ते मन नइ आय कथा सुने। अच्छा नहीं आय। आज आखिरी ते नइ जा, नइ जा बहिनी, मोला अंधरोटी आ जाथे। हम कन्हो झपा जबो बहिनी, हम कहाँ जात, हम बइठे नइ सकन। वो भले टीवी में दिन भर ओड़ा दे दिही। आ, बच जाओ, कथा देख उही, तोरो टूरा ठिसही उसने। कइसे? त बहू बेटी संदेश हे, कतको पर्दा, लेकिन जीवन में गढ़ना जरूरी हे। पढ़ना जरूरी हे शिक्षा बर, लेकिन जीवन में गढ़ना भी जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका हो सके भगवत कथा में मन लगाओ, जतका हो सके, हे नी? हाँ, भगवत प्राप्ति में अपन मन ला लगाओ, तब जीवन में, हाँ, कलेश के निवारण होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।